ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र मन म नामांकन पत्र दाखिल करे के आज आखिरी दिन रिहिस। ये तीनों लोकसभा क्षेत्र बर 52 अभ्यर्थी मन के नामांकन जमा करे हे। प्रदेश म पड़त तेज गर्मी ला देखत राज्य के जम्मो सरकारी, गैर सरकारी स्कूल अउ आने-आने शैक्षणिक संस्था मन के संचालन के बेरा म बदलाव करे गे हे। अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेता राम अवतार जग्गी के हत्या के मामला म 28 अभियुक्त मन के उमर कैद के सजा ला जस के तस राखे हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र मन म नामांकन पत्र दाखिल करे के आज आखिरी दिन रिहिस। ये तीनों लोकसभा क्षेत्र बर 52 अभ्यर्थी ले कुल 95 नामांकन जमा होए हे। काली 5 अप्रैल के नामांकन पत्र मन के जांच करे जाही। अभ्यर्थी 8 अप्रैल तक अपन नाव वापस ले सकही। दूसर चरण म 26 अप्रैल के ये तीन लोकसभा क्षेत्र बर मतदान होही। मिले खबर के मुताबिक, आखिरी समाचार मिले तक राजनांदगांव लोकसभा क्षेत्र बर 23 अभ्यर्थी ले 32 नामांकन मिले हे। उहें, महासमुंद क्षेत्र बर 19 अभ्यर्थी ले 43 नामांकन अउ कांकेर लोकसभा क्षेत्र बर 10 अभ्यर्थी ले 20 नामांकन मिले हे। निर्वाचन आयोग ह कांकेर, महासमुंद अउ राजनांदगांव लोकसभा क्षेत्र म होवइया चुनाव बर सामान्य प्रेक्षक, पुलिस प्रेक्षक अउ व्यय प्रेक्षक के नियुक्ति कर दे हे। आयोग ह कांकेर लोकसभा क्षेत्र बर भारतीय प्रशासनिक सेवा के अधिकारी डॉक्टर एम.टी. रेजू ल सामान्य प्रेक्षक, भारतीय पुलिस सेवा के अधिकारी एम. राकेश चंद्र कलासागर ल पुलिस प्रेक्षक अउ भारतीय राजस्व सेवा के अधिकारी संदीप मंडल ल व्यय प्रेक्षक नियुक्त करिन हे। उहें, राजनांदगांव लोकसभा क्षेत्र बर आईएएस अधिकारी शशि रंजन ल सामान्य प्रेक्षक, आईपीएस अधिकारी योगेंद्र कुमार ल पुलिस प्रेक्षक अउ भारतीय प्रतिरक्षा लेखा सेवा के अधिकारी प्रवीण रंजन ल व्यय प्रेक्षक नियुक्त करे हे। अइसने हे, महासमुंद लोकसभा क्षेत्र बर डॉक्टर समित शर्मा ल सामान्य प्रेक्षक अउ एम. राकेश चंद्र कलासागर ल पुलिस प्रेक्षक नियुक्त करे गे हे। ए लोकसभा क्षेत्र के अंतर्गत आईआरएस अधिकारी मनीष कुमार डबास ल महासमुंद जिला बर अउ आईआरएस अधिकारी राम प्रभु उदय आर. ल धमतरी अउ गरियाबंद जिला बर व्यय प्रेक्षक बनाए गे हे। लोकसभा चुनाव ल लेके प्रदेश म राजनीतिक गतिविधि सरलग बाढ़त हे। आने-आने दल मन के प्रत्याशी अपन-अपन क्षेत्र मन के प्रचार म जुट गे हे। उहें, राजनीतिक दल मन के राष्ट्रीय नेता घलो सरलग प्रदेश के दौरा करत हे। इही कड़ी म भाजपा के वरिष्ठ नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ पार्टी के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह जल्दीच प्रदेश के आने-आने क्षेत्र मन के चुनाव प्रचार के संग जनसभा लिही। वरिष्ठ भाजपा नेता अमित शाह 6 अप्रैल के कवर्धा म पार्टी प्रत्याशी संतोष पांडे के पक्ष म चुनाव प्रचार करही। उहें, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 8 अप्रैल के बस्तर म जनसभा ल संबोधित करही। इही बीच, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह आज बालोद जिला के डौंडी म स्थानीय पार्टी कार्यकर्ता मन के बइठका लीन। ओमन कार्यकर्ता मन ल बूथ स्तर म मतदाता मन ल पार्टी के नीति के बारे म विस्तार म जानकारी दे बर कहिन। ये बइठका म प्रदेश के पूर्व मंत्री अनिला भेड़िया, कांकेर लोकसभा क्षेत्र ले पार्टी के प्रत्याशी बीरेश ठाकुर अउ युवा कांग्रेस राष्ट्रीय महासचिव पूर्णचंद पाढ़ी समेत आने-आने पदाधिकारी मौजूद रहिन। प्रदेश कांग्रेस के उपाध्यक्ष बृजेश साहू ह आज बिलासपुर जिला के बेलतरा म आयोजित कार्यक्रम सम्मेलन म मुख्यमंत्री विष्णुदेव साय के मौजूदगी म भारतीय जनता पार्टी म प्रवेश लीन। ओमन अपन कतकोन समर्थक मन के संग भाजपा म शामिल होइन। ये मउका म मुख्यमंत्री ह ओमन ल पार्टी के गमछा पहिरा के उंखर स्वागत करिन। प्रदेश म लोकसभा चुनाव के तहत मतदाता मन ल जागरूक करे बर ये दिन आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। इही कड़ी म आज धमतरी के कलेक्ट्रेट परिसर ले साइकिल रैली निकाले गिस। जिला के एसडीएम डॉक्टर विभोर अग्रवाल अउ नगर निगम आयुक्त विनय पोयाम ह ये रैली ल झंडा दिखा के रवाना करिन। ये मौका म जिला निर्वाचन अधिकारी नम्रता गांधी ह कहिन हे कि ये साइकिल रैली के उद्देश्य मतदाता मन ल लोकतंत्र के महत्व ले परिचित कराना हे। साइकिल रैली म जिला के अधिकारी, कर्मचारी मन के संगे संग कॉलेज के विद्यार्थी अउ गणमान्य नागरिक शामिल होइन। एमा जम्मो युवा मतदाता मन ल अपन मताधिकार के प्रयोग करे बर प्रेरित करे गिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म पड़त तेज गर्मी ल देखत राज्य के जम्मो सरकारी, गैर सरकारी स्कूल अउ आने-आने शैक्षणिक संस्था मन के संचालन के बेरा म बदलाव करे गे हे। लोक शिक्षण संचालनालय ले जारी आदेश के मुताबिक ए पारी म चलइया जम्मो प्राथमिक, पूर्व माध्यमिक अउ उच्चतर माध्यमिक स्कूल मन के बेरा म सोमवार ले सनिच्चर तक बिहनिया 7 बजे ले 11 बजे तक रही। उहें, दूसरइया पारी म चलइया स्कूल मन म प्राथमिक अउ पूर्व माध्यमिक के कक्षा बिहनिया 7 ले 11 बजे तक संचालित होही। उहें, उच्चतर माध्यमिक कक्षा बिहनिया 11 बजे ले मझनिया 3 बजे तक लगही। ये आदेश आज ले मान्य हो गे हे। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेता राम अवतार जग्गी के हत्या के मामला म अभय गोयल, याहा ढेबर, आर के त्रिवेदी अउ तत्कालीन सीएसपी एएस गिल अउ चिम्मन सिंह समेत 28 अभियुक्त मन के उमर कैद के सजा ला जस के तस राखे हे। ये मामला म जिला अदालत ह ये 28 अभियुक्त मन ला आजीवन कारावास के सजा सुनाए रिहिस। जिला अदालत के ये फैसला के खिलाफ जम्मो अभियुक्त मन ह उच्च न्यायालय म याचिका दायर करे रिहिस। एखर पहिली सीबीआई ह ये घटना के जांच करत पूर्व विधायक अमित जोगी ला मुख्य आरोपी बनाए रिहिस, जउन ला बाद म बरी कर दे रिहिस। उहें, दू झिन आने आरोपी बुलठू पाठक अउ सुरेंद्र सिंह सरकारी गवाह बन गे रिहिस। हाईकोर्ट के फैसला म अपन विचार म राम अवतार के बेटा सतीश जग्गी ह कहिन हे कि अदालत के फैसला ले उंखर परिवार ह संतुष्ट हे। इही बीच, स्वर्गीय जग्गी के पत्नी ह पाछू दिन मुख्यमंत्री विष्णुदेव साय ल चिट्ठी लिखके अपन अउ अपन परिवार के सुरक्षा के मांग करत ओमन ल ज्ञापन सौंपे रिहिस। खबर के मुताबिक, 4 जून 2003 के विधानसभा चुनाव ले ठीक पहिली राजधानी रायपुर के मौदहापारा इलाका म राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रदेश कोषाध्यक्ष राम अवतार जग्गी के गोली मार के हत्या कर दे गे रिहिस। सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के बिलाईगढ़ क्षेत्र म 80 झिन लोगन मन ह जहरीला खाना खाए ले बीमार हो गे हे। ये जम्मो ला इलाज बर अस्पताल म भर्ती कराए गे हे। एमा ले दू झिन लइका ले सुग्घर इलाज बर बलौदाबाजार के अस्पताल म दाखिल कराए गे हे। बताए गे हे कि काली बिलाईगढ़ क्षेत्र के रानीगढ़ छुइया गांव म एके परिवार के दसगात्र कार्यक्रम ले खाना खाए के बाद ये लोगन ला उल्टी, दस्त अउ बुखार के शिकायत होए बर लगिस। ये जम्मो ला तुरतेच धनसीर अउ बिलाईगढ़ के स्वास्थ्य केंद्र मन म भर्ती कराए गिस। घटना के खबर मिलतेच स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन डहार ले गांव म शिविर लगा के जम्मो मरीज मन के जांच करे जावत हे। एखर संगे संग ये अधिकारी मन घरो घर जाके घलो उंखर जांच करत हे, जउन ह दसगात्र म शामिल होए रिहिन। ये अधिकारी मन ह संबंधित परिवार डहार ले बनाए गे खाना के नमूना के घलो जांच करे हे। खबर मिले हे कि जम्मो पीड़ित मन के हालत खतरा ले बाहिर बताए गे हे। बीजापुर जिला के गंगालूर क्षेत्र म पाछू 2 अप्रैल के होए मुठभेड़ म मारे गे पांच झिन माओवादी मन के शव के पहिचान कर ले गे हे। खबर के मुताबिक, बीजापुर जिला के अंतर्गत गोरचोली अउ लेंड्रा के जंगल मन म सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म 13 माओवादी मारे गे रिहिन। आठ आने माओवादी मन के शव के पहिचान घलो करे जावत हे। प्रदेश म पाछू कुछ दिन ले पड़त तेज गर्मी के बाद काली ले मौसम म बदलाव होए के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक, ये बेरा तमिलनाडु ले मध्य प्रदेश तक एक द्रोणिका बने हे। एखर प्रभाव के सेती 6 अप्रैल ले प्रदेश म कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा हो सकत हे। एखरे संग प्रदेश म आमतौर म मौसम शुष्क रही। आखिर म समाचार। प्रदेश म लोकसभा चुनाव के दूसर चरण के तहत राजनांदगांव, महासमुंद अउ कांकेर लोकसभा क्षेत्र मन म नामांकन पत्र दाखिल करे के आज आखिरी दिन रिहिस। ये तीनों लोकसभा क्षेत्र बर 52 अभ्यर्थी मन के नामांकन जमा करे हे। प्रदेश म पड़त तेज गर्मी ल देखत राज्य के जम्मो सरकारी, गैर सरकारी स्कूल अउ आने-आने शैक्षणिक संस्थान मन के संचालन के बेरा म बदलाव करे गे हे अउ छत्तीसगढ़ उच्च न्यायालय राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के नेता राम अवतार जग्गी के हत्या के मामला म 28 अभियुक्त मन के उमर कैद के सजा ल जस के तस राखे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।